माध्यम से कैसन लय हम बहुत पुरान कलाकार हुए भरत शर्मा व्यास जोना के आज घरे बैठल बानी नैकल नैकल लड़का सा गीत गा के हिट हो रहल बा बाउर बाउर गाना मार्केट में आ रहल बा बबलू एबरा बुलेट राजा अवधेश प्रेमी खेसारी लाल यादव पवन सिंह प्रमोद प्रेमी यादव अजीत हलचल बीच में वो गाना आयल रहे कि एमरी सावन में तो हालांकि नाम बजल हो हमरा लोटा में से जल जुआता एगो और गाना आयल है ब्याजी आज भर ढील द मूरी ध के छील द एहो चलल बा कपार ध के छील यही सब गाना के मार्केट बा आज बहुत सुंदर कलाकार भरत शर्मा ब्याजी हुवन उनकर गाना रउड़ा कहीं भी बजा के सुन सकिले जरा सा भी बाउर ना मिली लेकिन अखिन नयकन कलाकार से गाना सुनी खेसारी लाल यादव के बीच में गिर कि कटहर के कुआ लखा ओट भइले फाट के आवे बोला मुंह मुलायम कर चाहते लागत था कि भीसलिन वाला के भाटे बैठा दिया ऐसे नयका पर ध्यान देवे के ना है बबुआ पुरनको चीज के ढोल जरूरी बा माट साहब आहो पियावा सिवान से आहो पियावा सिवान से अरे अनहार भइले भरत शर्मा जी गीत रहे बबुआ पियवा सिवान से अनहार भइले आई देवर तनी दहिया पर डाल दी रजाई बहुत पर्दा में वहाँ के गीत गौनी हो लेकिन आज के गवंतर लोग जय महाराज रहती रघु आज के हई हम आज के तो हम बाउर थोड़े बोल रहल बानी स्टेज पर छेड़ दे यह भाव में गणेश भगवान के बुलावे के बाद देवराज बाबू वाह वाह भूलन बाबू ओहो गौरी के गणेश रौरा हरे जी अतर हो ब्यास मदर नर ना गौरी के गणेश रौरा गौरी के गणेश रौरा सुमिरन में आई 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 देवता लाज के बचा आई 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 देवता लाज के बचा बबुआ ध्यान दे बा गणेश भगवान एक दंत के नाम से जाने जाले बबुआ एक दंत दयावा चार भुजधारी एक दंत दयावा चार भुजधारी और माथे मुकुट शोभे
चूहे की सवारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी, धारी माथे मुकुट सोवे चूहे की सवारी। हाँ बबुआ कहो एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी। और माथे मुकुट सोहे चूहे की सवारी। बोलन बाबू अरे भाई राउर कार्तिक रहूं भाई राउर कार्तिक हुए, भाई राउर कार्तिक हुए हो जाए छठी माई। भाई राउर कार्तिक हमें भौजाई छठी माई माई अरे भाई राउर कार्तिक हुए, भाई राउर कार्तिक हुए हो जाए छठी माई। आई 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 देवता लाज के बचाई, आई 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 देवता लाज के बचाई। भोलन बाबू गाना बजाना बड़ा शांति की चीज बा। भले धन बानी यहाँ की जनता जे बहुत शांति में बानी, बानी जा गावे बजावे में अच्छा लग रहा बा। सकेन नजर लागल बबुआ जय हो माता जगी पार्वती पिता महादेवा, माता जगी पार्वती पिता महादेवा। आहो लड्डूअन के भोग लागे, अरे जियत रही संतकार सेवा। ये दुनिया में बबुआ कुछ बात तो कहल जरूरी बा। जरूरी बा पृथ्वी पर देवी देवता 56 करोड़ हुए, लेकिन सबसे नक्शा खराब होता गणेश भगवान के नक्शा ठीक ना का जी। उनका बुलडोजर वाला नक्शा मिलल बा, लेकिन सबसे पहला वहाँ के पुजाई ले बबुआ माता जगी पार्वती पिता महादेवा, माता जगी पार्वती पिता महादेवा। बबुआ आहो लड्डूअन के भोग लागे, संत करे सेवा।